तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं बहुत दिन से अभी अपने चैनल में वीडियो नहीं डाल पा रहा हूँ, इसलिए थोड़ा सॉरी। और अभी बिजी चल रहे हैं यार, खेत वगैरह भी जाना पड़ जाता है और कॉलेज वगैरह भी जाना पड़ जाता है। सॉरी, छत्तीसगढ़ी में बोलूँ, खेत वगैरह भी जाना रहिथे और कॉलेज वगैरह भी जाना रहिथे। दू झन टुरा मन ह ट्रैक्टर में, एक काम दू कारज वाला हरे मन ह। एक सब मन। बे, साइड कर तो, साइड कर, साइड कर ना, तो नहीं करना। हाँ, तो मैं जावत हूँ इधर कुछ आगे। तो बने रहा व्लॉग में, तब तक लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। पीछे तरफ से आके थोड़ा दूर होगी। बस भी आवत हवे। ए दादा, ए दादा, ए दादा। अभी कंटिन्यू एक हाथ में चला। चला बे जल्दी। अभी अउ चलाही, अउ चलाही। या, वो मुतू करे बर जावत हे। हाय बोल दे, हाय बोल दे। कल टुरा के बर्थडे हरे, अउ तबत देखत हस, यानी कि ये वीडियो आज डलाही, 21 तारीख को डलावत हे। अउ ये वीडियो बनाना 20 तारीख के हरे। अउ ये अभी थोड़ा ये नीचे अचानक से प्लान बनिस मोर व्लॉग बना के। वैसे तो हमन घर से सोच के नहीं आ रहे कि व्लॉग बनाबोन, लेकिन मैं आवत आवत सोचत रहे हँव कि बहुत दिन हो गए हमर चैनल में वीडियो नहीं डलावत हे, ओकर कारण अब से व्लॉगिंग चालू करत हन। ए दे टुरा आ गया, बेमे जाही ए मोर साथ। का फोटो? का आईफोन में एक नंबर आही है का? हाँ, हो दे रे। बनत तो है। अब हमन आ रहे हैं, थोड़ा बिजी रहिबो ओकर कारण ना। ये कहीं कुछ सामान लेना है, चाबी ला। एक बार बर्थडे है ना, तो कपड़ा वपड़ा ले बर जाथन हमन। हाँ, देवियो एवं सज्जनों, हमर मन के जो है सामान लेवा के हे। चले सीधा घर। है? चल। संगवारी हो, एकर बर्थडे बर ले हूँ, लेकिन मैं बहुत बेकार आदमी हरव। साला बे, ओकरो पैसा नहीं तू बे। बहुत बेकार आदमी हरव, लड़ाई वड़ाई बहुत मांग लूँ मैं यहाँ। वीडियो व्लॉग में हवय, तुमन सब गवाही रहू। कल के डेट में लड़ाई होही ना मोर संग, त मैं एकर से मांग लूँ, ठीक है ना? तब तक के लिए बने रहा हमर संग वीडियो में। यहाँ दे एक ठन गाड़ी जा सीधा। है तो कोनो नहीं करे, तुमन मोर फैन हरे यार। देख सब झन देखा डोकरी टाइप में। ज्यादा नहीं। चले घर, अब जाके लड़का मन ला बुलाना है। पहुंच गए घर। काबर? ले दे, हमर मन के बेड अइसने रहिथे। भाई हो, मैं आ गया हूँ अपन घर के बाहर। अब देखते हैं माहौल का है। संगवारी हो, मैं फिर से आ गया हूँ घर। पूरा मोहल्ला भर में एक कुकुर मन के छोड़, अउ एक कुकुर मन के छोड़, अउ मैं कुकुर नो हूँ, यानी कि मोर छोड़ कोई नहीं है पारा भर में। फिर से आ गया मैं घर, सीधे शाम का। मम्मी पापा लाल जल लगही अभी, तब तक के लिए बने रहो व्लॉग में। अस्कट लागे बिंदास तुमन स्किप कर सकते हो, है ना? हाँ, स्किप कर सकते हो, लेकिन डिसलाइक मत करहू। और सब जन वीडियो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो एंड शेयर कर दो। और ये चैनल में व्लॉग भी आवत रही, व्लॉग और कॉमेडी वीडियो दोनों आवत रही साथ में। ठीक है, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जस्ट मिनट में आ रहा हूँ, ठीक है ना। तो संगवारी हो, अभी बज चुके हैं, कितना बजे है? 4 बज के 6 मिनट होए हे। अभी मैं जस्ट सो के उठे हूँ। तो मन काय काय करत हे बे, बे, रे, आ गया भाई। भाई हो, ये हमर चैनल में तीसरा व्लॉग, हाँ, शायद दूसरा, तीसरा व्लॉग हरे, ओकर कारण थोड़ा तड़कता भड़कता रहे रहा बे, नइ कहत हन तुमन ला, तड़कता भड़कता रहना चाहिए करके हमन थोड़ा वो तरफ जाबो टाइम पास करे बर, ताकि व्लॉग अच्छा आवे। मैं तो अभी खैर अपन घर के बाहर में हूँ। चेंज कर दे, ज्यादा ही मोर तो बॉडी है भाई। क्या बेटा? कतिल करा, एला करा, एला करा। तो बने रहा हमर मन से। एक झन हमर मन के गांव के बहुत बड़े व्लॉगर आवत हे, ओकरे के इंतजार करत हन हमन ह। आप मन ला एक झन के इंतजार रहिस हे, लेकिन वो ह थोड़ा लेट से आवत हे। अभी हमर मन के आथे शांता बाई। हवाई जहाज जात होथे। हाँ, आवत हे, एक नंबर, एक नंबर दिखत हवाई जहाज जावत हे। अउ ये हरे हमर मन के शांता बाई, जो कि हमर मन के पुराना कलाकार हरे। अभी एकर हाल ही में, चुप तो बे, हाल ही में एकर जॉब लग गे, ओकर कारण हमन ला समय नहीं दे पावत हे। लेकिन आज रेडी रहिस गा, मैं ह रेडी नहीं रहे हूँ। तब तक के लिए बने रहो। एक झन भदरा आवत सारा हे, कतना देर रही दे। लेन बे, तहु मन कुछ झेलवाओ। ए, झेलवइया बैठे हे। कहीं दिखत नहीं हो। तो चल जरूर अभी। तो बस आप मन के इंतजार खतम हो गए। भाई, जल्दी आ। वही दे, आवत हे। आज तो मोर बाल कई। लाल फल्ली। अरे, अबे चलो शॉर्ट वीडियो बनाथन का। एक तरफा आदमी रहिस भाई। हाँ भाई, भगवान ह घलोक नहीं, अच्छा आदमी वाला जल्दी बुला लेथे यार। 90 साल चलत हे घर। लेकिन भले 90 साल चले बाबा के, एकदम चुस्त तंदुरुस्त रहिस भाई, कई दौड़े खेला कूदा यार। खोरवा रहिस हे जनम से। लेकिन आज दो, तीन। एक तरफा आदमी रहिस यार, ये यार। हाँ हो, एक तरफा आदमी रहिथे नहीं, तो मतलब भगवान मन जल्दी बुला लेथे। 90 साल चलत हो। लेकिन कहीं कहीं है, भले 90 साल चलत रहिस, लेकिन ना हमर बबा एकदम दौड़ा खेला कूदा को। बचपन से खोरवा रहिस हे। लेकिन आदमी अच्छा रहिस हो। ये है ना, आज तक काहे काहे ना जल भुला गे हो। संगवारी हो, हमर मन के एक ठन छोटे से शॉर्ट वीडियो बन गे। अब हमन घर तरफ चलत हन। सनराइज होए बर अभी टाइम हे थोड़ा। बे, चल जाओ। रुक, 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 रुक। केवल धीवर, उसका इंस्टाग्राम आईडी अमन चंद्राकर, it's Sontu. और ये मेरा बेटा है भदरा। क्या नाम है? क्या नाम है बे? एक टुरा ना, चंदन 03। एक टुरा बने कही कि अपन ये इंस्टाग्राम के नाम ला बार बार चेंज कर देथे, का है बे? नहीं, it's Chandan 03, यही छे परमानेंट। तो वही चंदन की का है? ना, वो नाम में लिखा है। तो एकर भी व्लॉग बनत हे। हाँ। देखथन एकर व्लॉग ज्यादा अच्छा बनथे, एकरो ल देखे करा। व्लॉग, एकर आईडी नाम बता रे। The CG 04 blogger. हाँ, the CG 04 blogger. अरे भाई, हमारे ब्रांडेड छत्तीसगढ़ के ओनर। क्या बोलती पब्लिक है नी गांव में, है नी शहर में नहीं, है नी गांव में। के वो बड़े भैया का घर है। तो लाइक करो, शेयर करो एंड सब्सक्राइब करो। और आगे हीरो लइका, आगे हीरो लइका दिखा देते, नहीं दिखाते। हाय बोल दे, हाय बोल दे, हाय। भगवा। लाइक करो, शेयर करो एंड सब्सक्राइब करो। कई कई कहा था नहीं। लइका ला एक लाइन कर देथे, बेचारा लइका आथे अउ रोज जाथे। हमर शांता बाई पिटाई होवत हे भाई। बाप रो, जल्दी आना यार। अबे रुक तो, रुक तो। मोहल्ले का सुखान चंद है। हेलो। हाय बोल दे। सुन ना, ते मोला छोड़े बर जा सकथस का? लव you बोल दे। लव you बोल ना। पेट्रोल डलवाऊं बे। गुटका ल बोजे सारा त काला कही। तो बने रहो व्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओ संगवारी हो, हमन जाथन, कहाँ जाथन रे? वाह, सारा फेंक के मत बताएगा, व्लॉग बनत बढ़िया ऐसे ही है। ये जरा जाथन। चल देख ना रे। नहीं, कहीं और से देखत बस रहिबे, मैं अलकरहा निकालता हूँ यहाँ से। ये भी देखना तो भैया, कहाँ निकल? होती जा बोले, धर तो मोबाइल धर। अब बंद नहीं होना चाहिए वीडियो। हाँ, ते धरे रह, ठीक है। कहाँ गए? मुँह दिखत नहीं। तोर मुँह दिखत बे। तो संगवारी हो, हमन हा एल बोले होगा वीडियो बना, चल वीडियो बना ले, ऐसे कहिके तो बेचारा बढ़िया अब्बड़ देर ले आही अपन फोटो ऐसे कहिके ना मोबाइल लेकर बोल, कहाँ जाथन जरा तो कहीं खावे नहीं। तो अभी चलेगा पार्टी, एग रोल एंड समोसा वमोसा है। हमन तुमन थोड़ा कोंटा डरा पाहन त गलत मत समझ संगवारी हो, काबर कि कोनो देख डरथे ना, ते खाए बर आ जथे यार, तेकरे सन हमन ना थोड़ा ओधा तनी आहन। कैसे रे? इनका ये मन दारू पिए बर नहीं जा रही थे रे। आ, देख रे। हाँ, तो अभी चलेगा, ठीक है ना? तब खात पियत ले थोड़ा रुके रहो, हार्वेस्टर चला तो ले। चल, देख। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब रात हो गए बहुत, खाए पिए के बेरा हो गए। ये खा दे। नहीं बा। खाए पिए, खाए पिए के बेरा हो गए, तो अब मिलता है नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो like, subscribe and share my channel। फुल खुश है, आज केक काटूंगी। वाह, चुप। चैनल ला सब्सक्राइब कर। तो लाइक, सब्सक्राइब एंड शेयर, है ना, शहर गांव में। वो देखो, मेरा भांचा आ रहा है, इधर जल्दी आ, जल्दी आ, अभी वीडियो बन रहा है, इधर आना, व्लॉग बन रहा है अभी। ये हम लोग के साथ खास उतना दूर से वीडियो बनाने के लिए दौड़ता दौड़ता आ रहा है। कुछ बोलना चाहेंगे? मैं कुछ नहीं बोलना चाहता। क्यों? बहुत थक गया हूँ। हाँ, थक गया है। तो ये लास्ट टाइम है, अब गुड नाइट आप सब लोग को। ये वीडियो आएगा, आज आप देख रहे हैं 21 सितंबर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। कुछ बोलना है, बोल ले, अभी ऐसा लास्ट है रे। लाइक और सब्सक्राइब कर दो और अपने दोस्तों को भी दिखाने के लिए शेयर कर दो।